बाबा हमारा आइल बना छोटका समधि आय कितना खुश होके कोना कि ए समधि हमरा के मछरी बनई है ना तो जूस वाला ना सूखल है वो खाड़ा मछरी आ भात के संगे खाई हम ते गिर गल का के निकाल तरी बेटी बियाह तो देखिए कुछ हमारा घर के रीति रिवाज तबे ना अपन लड़की के दिया हो बियाह शादी ठीक कर दिले बनी आइल बना खाए खातिर हमारा हाथ की मछरी कैसी खियाए बड़ा हमार लाज लगता देखिए तो का कही हो हमार माई कहले कि समधि के सामने कबो बचिया होखल ना जाला हमार माई बूढ़ हो लेकिन समधि के सामने ना जाले रउआ हई के हमके समझ में नहीं आवत पान मसाला हई खइबो पान मसाला छियतरो ए मारो हम नया नया हित बनी अरे वो आके कम कम को परेशान केले बनी तार माई के भता खोजे दिन दार जान तो रानी हो हमरा माई के हां हम आइल बनी अपना लड़की के लड़का खोजे अरे वो हमरा माई लड़की के लड़का खोजे हमरा घर खोजे जरूरी बा त लड़का हेरल बा हमरा घर आइल बा कोई कल बारे हां हमने के परिवार 4 गो 5 गो बानी जा हम अपने से नहीं कहल हमके अप्रूवल मिला रहे तहार के अप्रूवल मिलल बा अप्रूवल में त हम घरे आ जीबो हमरा जो घर दिन कर ई रउरे घर त के ताल बाबू घर पूरा बिगहा में नाम लिखल बा हमार नाम एजे ह ये महाराज अबे वहां के कोनी कनी है कि हम आवत लाल परी लेके खाना खाए के बा तू सुबह से लाल परी का हो लाल परी के मनिया भोसड़ी वाली रे हम सुबह से कहां आइल बनी जी हम जा कल भरी कल नहीं होई बिया ऐसा ना घर में अपना बेटा के बियाह करब हम तू माइक रुक नत कर चाइनत कर भाई जी बा तेरा बोल बेइज्जती राम डाल दे बेका पाला पा बहुत हरामी है बहुते आम है जाता नहीं जा हो जाते बनी भोसड़ा जी बा त गलिए में रंग लगा दे काबो नहीं आई मारी फुचकारी मारी है सही पागल त पर जी हो तो 75 रानी संगे कैसे हम बैठी कोई बात नहीं उपाय लगा गिरी पर्दा से इनको अब की बुखार आ गई बा अब उन्हीं पड़त रहे रास्ते में ले समधि जी खाई खाना हमरा हमरे राह के हो रखे खाई खाई छिनरा देना के जाने पहचान नहीं के हम दी खाता हमला जा तनी रउआ से अभी एको बार भेंट नहीं और यार खाना मत जा रउआ पगला क्या पहिला कम पहिला हम जहाँ ता कुछ ना तो कुछ अइबे करेला समधि जी रे क्या खड़े ए में भात हो तो मिला दिल बालू अरे रानी ये तो मोए खाने में आई एगो नाम समझी ले तू कहत हम लाम लाम नाम हो आ तू ओकर समझी नाम धो देलू लाम लाम के कर नाम रामलाल उहे उ समधि जी बानी कहां आई जा रे मार के भगा देनी भोसरो वाह हो का अरे रानी छोट हमरा तो उतर वाले ओकर बाप हरे वो हमर समधि ह फिरू बियाह करबू तू अपन छोटका बेटवा के क्षेत्र के रबिया के तो हो गई हाँ। रंबलिया के करे के बा केवन दोनों के का नाम हो लंबलिया के का नाम हो छोटका के काहे नाम को लंबाली धो देलू हमार बेटा हम ना नाम धरत तो बाहुबली नाम धर भंटा सिंह के क्यों धरेंगे हिंदी का ना आवेला भतार रखत रहे रांची में राड़ो रांची में भतार रखत तो हमारा का गोल को मोजे तो के भेज ना जी तो भतरा भी रे को समधिया का गोले समधिया हमर का गोले हरामजादी की बता हट हम अपन समधि खातिर बन तारा दे दी खप खप मार के दे हाय का भाई तब भाई ऊ हटे ऊ टेबल अरे रानी इज्जत मिलेला बा खेले पे इज्जत मिला हमरा के का रोज रोज पीढ़ा बता के खियावेलू घर के मेहरारू हो तार माई के हमार कोनो इज्जत नहीं खे छोड़ दे अरे रबिया आयो भाई ले खा ले जानना बहुत ना किया के कहानी अरे ऊ आना देखत हम खानवा लेके आ तनी समधिया खाती तो कोई कारी पूरा खोरी देख तोर गोड़ पे गिरतनी समधिया कहां भाई बता समधिया हमार कहां बा खाता क्यों है जी खट्टा इने घप घप मारा जी ने खट्टो लागता ठाड़ जन तोड़ दे भाई हाथ तोड़ दे माथा को तनी समझ का मर का भागत लिया उठावा हमके हमारी इज्जतिया रानी बियाह ना कर दी मम्मी लेके आ के रे मछली से
ई मछरिये पर रहो तार बाप भाई काहे बेटा से बियाह कइलास मछरिये पर रह तू छीन रहो हम ना खाएंगे। हमारा मुंह ठुसिए जान हम खाएं कि ना खाएं? तू खा खा ए माई रे का क देली से हां इज्जत हमरा बाची हमरा करके और समझी जोने खिसिया तारी तोरा सवेरे ना कहने के हम समझिए ते करके बांध दिए काहे खुला खुला छोड़ते रे अरे ई अरे बता गरू भैंसिया का कइले बियाई लाठी मुके मार के भगा देलबे बैठल बे घूंघट निकाल के हम लेके आत लजा के धरा तो देखत ई छिलरी बिया नया नया हित के हैसे उद्घाटन वो अपन बेटी के बियाह करी से हालत देख के घर के काहे ऐसे कइले कोमरिया को टच करने ना दूंगी। उतार पहले कमरिया के त टच करते कमरिया के तार मां आई के हमके मामला में बसने आवत है तार घोप घोप चालू रहता जाए तो है आंख मार देता तो पड़ जी बब्बे हमरा से एक मुका मार दूसर के तुरंत दूसर के वो फिर से पटैबू भतरा तोरे हरे रानी तोरे ह तू रखल का ड्रामा चलता रे शांति के भगाई बे हाथ कर के करके टक जाई रे खाना निकाल हम लिया के आपका खा के निकाली गोली हाथे गिरब मछरी कह ना मछरी हम अरे खेले कहब की पागल हिय सब खोल के बता दे का छिपाओ कब छिपाओ जाई आता यारता रखवाल के झूठ ह ना झूठ नहीं बस में चले बे झूठ के रे बचवा खिया दी का हाय मछरिया जे खिया के बाव के त खियबते नहीं खू ओ का काम चिन्ह पानी एकर पेट में भरसाई हो गइल बैठे के चल तो के बाड़ी में बंद कर के और माई के तू बंद कर पहले ना अरे रानी पागल बेगो नीक उतार दे दू कर बनले बनल मिली आ खाई ई छिनरी उतारे दी टांग पसार के रहल चाहती पूरा घर में हैं अभी फोन करके समझी जी से निमन से बतिया ले तो मान जाई हां आई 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 देखी भाईजी ये तना ना खिसिया रोज से खोल के हम साफ बता देतनी क दिन छिपावल जाई उ साफ पागल हिय छत पर से गिर गई रिश्ता बनावे आइल बनिए घर में रिश्ता बनावे ए रिश्ता के रुआ बिगड़वावो तनी हम काहे के बिगड़वाई के बिगड़वावता पता चलल कि रौरे मेहरा रुहियो अरे ही या तो छत पे आनी रहे गिर गई आई पीछे वाला एगो कनेक्शन में कट गई बाकी खाई बनाए भाईजी एगो काम करी चलिए सगुनवा करवाई हऊ का कहला जवना खातिर हम आइल बनी आई आई लगन पता लगन पत्रिया दिवाई हम जाई बैठी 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 आ सुनी वो भोसड़ी के मतलब वहां के अंदरे रखब उ जौन आई रहनी हो भोसड़ी कह के उहां यहां का कहे के बा बैठी जन कहे के बा तन कहे बा के दिमागवा में ओकर बतिया चलत नहीं जा तो उहे कुल निकलता ढेर जना के चलेला बाकी कुछ उखाड़ना कौन पड़े बाकी ना बैठी ताला बंद कर ले ताला में बंद कर बनी माए उ का जब ताला में बंद किया तो कोनो बात नहीं बंद कर दी तो हम छत पर बाजू हम नाम हई अब देखला छछा के मुंह में गदा मार के खो के निकललन उहे हई निकल जाए जाए तो ऐसे ए बहनी तू तो हमरा का के- हम बिगड़ले तू बनी बोलैले काहे के अब बोला हम के जानी बोलौला तू बोलैले हवा एक बेर तू बोलौले हम नहीं बारे दरवा में सब सोचला? खाए के तू हमारे बारे में खियावा नहीं जाना तो सोचबो हम उपस्थित हो जाएं बोलो को समझतली रे भाई तू आज खोज के रुक जा आबे रेल दे ए मामल कूटाता मामे का समझतली बियाह ना होई कैंसिल बा हलवा हो समझे जी घरवा में नहीं खेरे घरवा में नहीं खे कहां बियाह करता दी मु आदर भाई है जरा तेंगे तेंगे कौन खलसी आई थी समझिया मार के हमारे बियाह में के हैं तो के बेटा वाला तोरे के कूट दे भो भोसो ऐसे पगलेट पतो रखले बालू घूं काट तलू रिश्ता बनावे से पहले बिगाड़ तनी भोसड़ा सड़वा तू का रे तू का बे का तोरो कतवा कुछ ना है अबे से कहत रहा एकरा खाती हमरा से लड़ गई तारा से बोला लाड़ी अब तारा खाती बोला कुल तो तोरे कर मारू लियाव रे अरे रानी बहु बोली है गदवाले मार तो गिर जी बाप पे निकाली चप्पलवा ये को चप्पल भुइया नहीं गिरी बाहुबली प्रणाम सरवा पड़ा रिश्ता ना जोड़े खातिर आज ये मल्हीपुर ये कहू दाढ़ी रह जी तो कह दे सरवा छिलवा के दाढ़ी पर टिकवा के गधा पर घुमा देनी तो कह दिए यही से छूट ना बाबू देखिए घरे आइल बनी भाई बाटे इज्जत बारा करते का काई लेबे? गुंडा का? निकल बोल ना, गइल बोल। मछिया वाला मुंडा अबे दूगो भैंस रखले बनी हाँ। दूगो के खोलब उठाए तब पटक दे हमर कामे ना लगी भैंस हां बहुत बार खा आइसा सरवा भैंस देखले बड़ा भैंस भैंस दुहे के मिलल बा कबो रोज गाड़ी ला रोज पीला चुप सरवा हां ये भैंस का दूध दही वाला दे हां जब भैंस खा मार के हम कम कइले मार के ई शरीरिया सखुआ के ही रह प्रणाम चल तो दादी में तोरे चलते कुल आवा करे जा पहले आवा चले। लड़ ला आवा अरे रुक रे आ जा रुक रे
टिंगे टिंगे टिक टिक टिंगे टिंगे टिक टिक टिंगे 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 कराओ तलू पागल पतोले का करत रहे का संगे आई ई का देले रहू टेंगे टेंगरे रानी प्यार मोहब्बत कर ला 2 मिनट में जाते जा चल चल घर में अरे हुन के भगा नादी हरन बनेगा के जाते रहनी हो ई सरौ जाके गोड़ पर गिर के लिए आई न हो तोरा काहे गोड़ में गिरले हो बाप लइका वाला है कोनो ये करा चलते लड़का वाली हो तो के कपार पे मुत दी हो मुंह तने नहीं फिर से मुंह तब बारवा तार उज्जर हो जी कपार